ख्रिस्त में प्यारे आयो आबा, भाया बहिन, राउरे सब मन के जय जीसु। आज साधारण काल के 21वां एतवार। संत मत्ती के सुसमाचार अध्याय 16, 16 और 18 यह वचन के हमरे मन मनन चिंतन करब। कैसरिया फिलिपी प्रदेश में यीशु अपन चेला मन के पुछलाए कि आदमी मन मानवा बेटा के विषय में का कहा था। ये है सवाल के जवाब पेत्रुस बहुत ही सुंदर ढंग से दिलाए, कहलाए, रौरे तो जीवंत ईश्वर के बेटा मसीहा है की। यीशु के शाबाशी देते हुए कहलाए, धन्य है कि तोय पेत्रुस। और पेत्रुस के माने पखना, चट्टैन, तोर उपरे मोय अपन कलिसिया के प्रकट करबो और बुराई के शक्ति यहे कलिसिया के जीते के नहीं पारी। प्रभु यीशु के पहचान, परिचय, यानी ईश्वर के बेटा और कलिसिया संगे एक बहुत गहरा संबंध आहे। प्यारे भाई और बहन मन, आज यह गहरा संबंध के विषय में हमरे मन मनन चिंतन करब। यानी एक बाटे पेत्रुस कहलाए, रौरे तो जीवंत ईश्वर के बेटा मसीहा है की, और यीशु पेत्रुस के कहलाए, तो चट्टैन है किस और तोर उपरे मैं अपन कलिसिया के ठढ़वाबो। रौरे मन के यही दिलाए दबो, 1960 ईस्वी में संत योहन 23वां जब द्वितीय महावाटिकन सभा के ऐलान कर लाए, तब वो कई रहाए, विनती करते हुए कहलाए, हे प्रभु, ई कलिसिया रौरे के रह के, रौरे हैं इकर देखभाल करू और मार्गदर्शन करू। कहल जायल, संत पापा फ्रांसिस एक खन भी जब जब कलिसिया के सामने समस्या मन आवेल, तब वो प्रभु के कहेन, हे प्रभु, ई तो रौरे के कलिसिया है के। और तब समस्या मन के लिख के सुतल संत जोसेफ के मूर्ति नीचे कागज के बनाए देवेना और विश्राम करेना। ई दुयो संत पापा मानो कलिसिया के प्रभु के कलिसिया कहेना और ई सच है कि कलिसिया प्रभु के रह के, प्रभु है यह कलिसिया के मुख्य कारीगर है कहें, प्रभु है यह कलिसिया के पात्रा से लेके चट्टेन ऊपरे बनाए के वचन दिलाए। सचमुच में यदि हमरे मन देखब तो निर्गमन ग्रंथ के 17 अध्याय 6 और 7 वचन में ईश्वर कहे ना मूसा नबी के, मोए मस्सा और मरीबा के उ चट्टैन में ठढ़ाए रहबो, तो जबे उ चट्टैन के एक लाठी मारबे और हुआ से झरना पानी निकली और प्यासल आदमी मन पानी पिबाए। सचमुच में परमेश्वर उ चट्टैन से झरना पानी निकलाए के अपन चुनल प्यासल मनवा जैत मन के पानी पियालाए। प्रभु यीशु पछे ओहे लिखे संत जोहन के वचन 6:51 में कहे ना, स्वर्ग से उतरल जीवन के रोटी मोय है को, जे मन मोर मांस खबाएं और मोर लहू पीबाएं, उमन के जीवन के स्रोत मिली, उमन मनो के हियो नी मोर जबाएं। ओहे प्रभु यीशु पछे अपन क्रूस मारन के समय अपन दिल खोल के अपन दिल से लहू और पानी के हमरे मनवा जाइत लगिन बोहाए दिलाए और यीशु मानो असल चट्टैन होवे के परिचय दिलाए। और आज के सुसमाचार में। जब पेत्रुस ई घोषणा करलाए, अपन विश्वास के इजहार करलाए कि रौरे सचमुच में ईश्वर के बेटा है की और मसीहा है की, और अपन विश्वास के ई लेखे यीशु पर प्रकट करलाए, तब यीशु कहे ना पेत्रुस के, तोय है कि चट्टाइन। प्यारे भाई और बहन मन, यह बात के पेत्रुस खुद अपन पहला चिट्ठी 2 के 5 और 6 पद संख्या में कहे ना, हमरे सो विश्वासी भाई और बहन मान, एक एक जीवन पखना लेखे यीशु केर भवन, यीशु केर मंदिर के बनाइला। हमरे बहुत कोई होते हुए भी हमरे मन एकता के प्रतीक बनीला। उकर मतलब हमरे मन जे मन विश्वासी है कि जे मन स्नान संस्कार ग्रहण कई रही, हमरे सुबह मन यीशु लगिन गोटे गोटे जीवत जियत पखना मन है की, जे पखना द्वारा कि यीशु अपन भवन के, अपन कलिसिया के ठोड़वाए ना। कारण की पेत्रुस में कौन सा ऐसा महान चीज देखलाए कि यीशु पेत्रुस के अपन गिरजा के चट्टान के नींव कहलाए? पेत्रुस भी तो हमरे लेखे साधारण मनुष्य रहाए। वो भी तो यीशु के तीन तीन बेर अस्वीकार कर लाए, मगर इस बावजूद पेत्रुस ठिन कई गुना सुंदर चीज मन रहे। पहला, पेत्रुस यीशु के पूरा पूरा विश्वास करत रहाए। दूसरा, पेत्रुस यीशु के अपन दिल जान से प्यार करत रहाए और पेत्रुस के इच्छा इतना अधिक रहे, इच्छा शक्ति मानो यीशु उपरे, यीशु के काम करे के लगिन कि वो यीशु संगे मोरे के लगिन भी इच्छा प्रकट कर रहा है। यह सब गुण लगिन, उकर विश्वास के गहराई लगिन यीशु उके चट्टान के, अपने जे चट्टान रहे, वो चट्टान संगे यीशु के मिलाए दिलाए। कहे के मतलब होलक कि यीशु हमरे सभे मन के साथ में एक अनोखा रिश्ता जोड़े ना। संत योहन के सुसमाचार 14 में कहे ना कि मोए भला चरवाहा है को, तोहरे मान भेड़ी है का। फिर संत जोहन के सुसमाचार 15:5 में यीशु कहे ना, मोए दाख लता के डया लाख लता है को, तोहरे मन डैर मन है का। कितना सुंदर पवित्र रिश्ता प्रभु हमरे मनवा सहित संगे जोड़े ना। से लगिन जब जब हमरे मन प्रभु पर विश्वास करब, प्रभु यीशु के वचन के सुनब, तब प्रभु हमरे मन संगे एक अनोखा भवन, एक अनोखा रिश्ता में जुड़ाए होवे ना। हमरे मन यीशु ख्रिस्त के बिल्कुल करीब होविला। से लगिन तो प्रभु यीशु अपन वचन में कहे ना, यदि तोहरे मन मोके प्यार करबा और मोर आज्ञा मन के पालन करबा, तो तोहर में ढेर सारा फल उत्पन्न होवी। और से लेखे हमरे मन प्रभु यीशु केर कलिसिया केर कोनो कोनो अंग मन होवे परब। प्रभु यीशु के इतना सुंदर कलिसिया रूपी भवन हमर लगिन विश्वास के एकला ना एकला परिचय है के, मगर यहे में ईश्वर के महिमा प्रकट होवेला। जब जब हमरे मन अपन जीवन के यीशु संगे मिलाए देवेला, संत ऐरेन्यूस कहे ना, जब जब हमरे मनवा मन यीशु पर पूर्ण विश्वास के साथ में जीवन जीला, तब ईश्वर के महिमा हमर द्वारा प्रकट होवेला। और से लगिन आज के सुसमाचार द्वारा प्रभु यीशु हमरे मन के अपन साथ में गहरा विश्वास के बंधन में मजबूत रहे के लगिन हमरे मन के एक अवसर और निमंत्रण देवेना। आज के पहला पाठ नबी ईसायस के ग्रंथ से लियल जाहे, 22 अध्याय से, जहां हमरे मन सुन ली, प्रभु कहे ना। हे घमंडी और अपने आप के बाढ़ शक्तिशाली माने वाला आदमी मन, तोहरे मन के अपन ताकत से हटाए दियाल जाई। तब जब मोर सेवक अवी, उस सेवक के सब कोनो हक और अधिकार दियाल जाई। उकर हाथ में दाऊद के घराना की चाबी दियाल जाई। प्रभु यीशु के विषय में नबी ईसायस अपन पुरखा समय में मानो ऐलान कर रहा है। ओहे प्रभु यीशु ख्रिस्ट, जे स्वर्ग और दुनिया के मालिक, ओहे अपन ओहे स्वर्गीय चाबी के एक मनुष्य के हाथ में, यानी पेत्रुस के हाथ में देवे के सुंदर बखेन करे ना। उकर मतलब, पेत्रुस के साथ साथ में हमरे कमजोर मानवा मन भी ईश्वर के रोहे असीम महिमा केर हकदार और महिमा केर सहभागी बनीला। से लगिन आज केर दूसरा पाठ में, रोमी मन के 11 अध्याय में हमरे मन सुन ली, प्रभु यीशु कहे ना कि हमरे मन परमेश्वर के रोहे महिमा केर सहभागी होएक लगिन बोलल जाही, चुनल जाही। स्नान संस्कार द्वारा हमरे मन चुनल प्रजा, राजकीय याजक वर्ग और ईश्वर के वंश होवे के ऊ हकदार हमरे मन पाविला। से लगिन हमर रोज रोज के रहे विश्वासमय जीवन यात्रा में हमरे मन प्रभु के चिन्हब, प्रभु के जानब, व्यक्तिगत तौर से प्रभु के अपन प्रभु, अपन मसीहा, अपन मुक्तिदाता के जगह अपन अपन दिल में देवब। होले जाए के हमरे भी पेत्रुस लिखे ऊ ईश्वरीय महान भावन के गोटे गोटे अंग होवेक परब। ख्रिस्ती अंग, ख्रिस्त आन, माने हमरे मान प्रभु यीशु केर ओहे जे कलिसिया केर गोटे गोटे अंग है की हमरे मान प्रभु यीशु केर गतर केर गोटे गोटे अंग है की हमर द्वारा मानो यीशु ख्रिस्त एक कलिसिया केर शीर्ष बनेना, मुड़ बनेना और हमरे सभे भाई और बहन ख्रिस्त केर गतर केर अंग प्रत्यंग बनेला। से लगिन हमर उचित होवेल कि जैसन हमरे मन ख्रिस्त संगे एक है कि ओहे लिखे कलिसिया के सब भैया बहन मन हमरे मन भी अपन विश्वास के यीशु संगे पुख्ता रखब और एक दूसरा संगे विश्वास में जुड़ल रहब। इकरे द्वारा हमार कलिसिया सचमुच में मजबूत कलिसिया, ईश्वर के महिमा के कलिसिया बने परी। यह कलिसिया आज भी प्रभु यीशु के मुक्ति के काम के जारी रखेला। हमार द्वारा वह प्रभु यीशु के मुक्ति के काम जारी है और हमर द्वारा ईश्वरीय महिमा प्रकट होते रहो और यह महिमा में हमरे सब मन के सहभागी होए के लगिन प्रभु यीशु अपने आप के हमरे मन के हमर लेखे साधारण मनवा बनाए दिलाए, जेकर द्वारा की मनवा के रूप में होते हुए भी ओहे परमेश्वर के इकलौता बेटा यीशु के हमरे मन चिन्हब, जानब, उकर संगे रिश्ता जोड़ब और ईश्वरीय भवन में हमरे मन एक दिन महिमा के साथ ईश्वरीय महिमा में सहभागी होवब। ईश्वर रौरे सब मन के, हमरे सब मन के अपन वही आशीष और कृपा देवोक। आमीन।